वहाँ जाथों, या। अउ ते बाथरूम साफ करथस? ये हेलीकॉप्टर में मोला लेगथे। अच्छा? हाँ। ओहो। त अच्छा, ये बता भाई। हाँ, कैसे? ये काय के हे? छोटे ला केरी कथे। सही बात। बड़े ला केरा। यहाँ रोठे। अच्छा। हाँ। 60 रुपया दर्जन। दर्जन में। अभी नवरात्रि चलत हे। छोटे ला खेकसी कथे। हाँ। बड़े ला खेकसा। 65 रुपया किलो ओकर। अउ काय के हे? छोटे ला लौड़ी कथे। त बड़े ला काय कथे रे? गेड़ा। साला तोर अइसने रामायण ला मैं का जानो रे भाई। ए सनत कुमार, हाँ। देख भाई, हाँ। कतेक सुंदर हमर भाग्य हे। सही बात हे। ये मानस गंगा में आए हन। आए हन। तो चल हम ये मानस गंगा में लहरा लेके चलथन। डुबकी लगा ले। चल भाई। हाँ। तो जय जय बाबा लोकनाथ। सही बात भैया, वाह, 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 सही बात, वाह, वाह। तो जय जय बाबा लोकनाथ। भैया, सही बात। अउ जय बैगिन बूढ़ी दाई हो। भाई, सही बात। राज राज के करिया धुरवा। वाह भैया, वाह, वाह। डोंगरगढ़ बमलाई हो। अरे पहले गुरु को गाइए। ला, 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 ला। सही बात, सही बात। तो पहले गुरु को गाइए। सही बात, सही बात। अरे जिन गुरु रचे जहान जी। पानी से पैदा लिए। वाह भैया, वाह, वाह। अलख गुरु कहाय जी। संगवारी, हाँ। समय ला देख के, हाँ। मोर से जतका ज्ञान रिहिस, बुद्धि रिहिस हे, हाँ। मैं दो बात मोर दाई दीदी भैया के समक्ष में करे हूँ। ऐसे? अउ तहूँ हा कुछ बात ला, तोर मुँह ला जोहत हे, तोर मुँह ला ताकत हे रे भाई। आज ये हम कुछ बोलिस हे, ओकर बड़े भाई हा, त छोटे भाई भी कुछ बोलही करके तोर मुँह ला ताकत हे यार, तहूँ कुछ बोलते। ऐसे? हाँ। खाए बर तो समोसा खात हूँ मैं, कुछ नहीं खात हूँ। अरे, तोला समोसा खात हे कहिके नहीं देखत हे। हाँ। अरे यार, अरे कुछ न कुछ कथा पुराण के बात ला बोलही। ऐसे? ऐसे करके देखत हे। सुनत रह। हाँ। चल हाँ। सही बात हे भैया, सही बात हे। बड़ा ध्यान से सुन भैया। बिल्कुल। अजी सबो दहन तोरे पुदगा जी पुदगा। कैसे, कैसे, कैसे रे? अजी सबो दहन तोरे पुदगा जी पुदगा। मोला इही बात तो समझ नहीं आवय। अब भीतरी तोर घोल घोलाय अरे जी। तोर हमर सही ला कोन पूछे संगवारी मोर। अच्छा, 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 अच्छा। अरे देवता घलो मोहाय। अरे जी। अरे ऐसने कैसे? अरे तोला मैं कोई गीता पुराण के बात बोलही कहत हूँ, तो मुंह से जैसे आथे वैसे ते बोलत हस। अरे जे बात ह मोला समझ नहीं आय, त मोर ये दाई दीदी भैया ला कहाँ समझ में? सनत, मैं इतना मार मारहूँ त तोर चमड़ी खींच के रखहूँ, समझे? नहीं तो वो काय काम आही? का काम आही रे? तोर सुवारी के चप्पल के काम आही। चप्पल के काम आही। अरे ते मोर भाई अस। हाँ? अरे भाई ला सही रास्ता बताना, सही शिक्षा देना बड़े भाई के धर्म होथे। जब चाहे तब जैसे ते पाथस वैसे बोल। तहूँ रामायण के बात कहे ना। हाँ। वैसे महूँ रामायण के बात कहे हूँ। ये रामायण के बात हे? हाँ। अच्छा, कैसे रामायण के बात हे? अजी सबो दहन तोरे पुदगा के पुदगा। ये दुर्गा मैया म का चढ़े हे? का चढ़े? हार माला चढ़े हे, फूल चढ़े हे, अउ का चढ़े हे? ये काय हे? ये श्रीफल नारियल हे। ओला निज तो। निजबे त का यार? त इह तो जी सबो दहन तोरे पुदगा चे पुदगा। अरे, अरे, अरे। अउ भीतरी तोरे घोल घोलाय जी। हाँ, बजा के देख। हाँ, सही बात तो यार। तोर हमर सही ला कोन पूछे संगवारी। अच्छा, अच्छा, अच्छा। फेर देवता घलो मोहाय। अरे सनत भाई। कैसे? अरे वाजिब बात हे, ते बहुत बड़े बात ला बोले। हाँ? लेकिन तोर उल्टा रामायण हे। ये दाई दीदी जतका भाई बहिनी बैठे ओकर मन करे नरियर चढ़थे? नहीं, नहीं, नहीं। जतका देवी देवता हे, हाँ। वो चढ़ियो, जब तक के नी निचबे, हाँ। तब तक वो नरियर नहीं फूटे। नहीं फूटे रे मोर भाई। चल अपन भैया। चल भैया, ये शरीर के कोई ठिकाना नहीं है। सुनत हस? हाँ। हेलो, अनेश्वरी यादव की तरफ से 21 रुपए का सादर सप्रेम भेंट, हमारे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। लोचन साहू की तरफ से 11 रुपए का सादर सप्रेम भेंट, हमारे पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। सुनत हस? हाँ भाई। अजी न कले।